नमस्कार, प्रणाम। हम गुप्तेश्वर पांडे, डीजीपी बिहार, वो सबके सेवक, वो सबके भाई, वो सबके बेटा। बिहार के बचावे के बा। बाउंस बैक बिहार शुरू कैले बा लोग। हमार भाई लोग सबके बहुत धन्यवाद। बिहार के बचावे खातिर शुरू कैले बा लोग। कोरोना कोनो मामूली बीमारी नहीं के। ई छुअला पर ना, जैसे कहावत एगो बा, सटला तो गैला बेटा। सटहू के जरूरत नहीं के, 1 मीटर पहले ही से धर लेता। मुंह पर मास्क लगा के रखी। बाहर तो निकले के नहीं के, बहुत जरूरत होके निकले के तो मुंह पर मास्क लगा के, परमिशन लेकर के, साबुन से हाथ धोत रहे के बड़ुए। घर में रही, बाल बच्चा संगे रही, अपना कन्या संगे, अपना दुल्हन संगे, बाल बच्चा सब घर में बैठ के आनंद करी। छटपटाए के नहीं खे, अकबकाए के नहीं खे। समय कट जाई, 15 दिन, 20 दिन ठीक से हमनी के बिहार के बचा ले जा तो बिहार में आ जाई, हमनियों के बात जाए जा। सरकार, पुलिस के झंझट मत करब जा कतहूँ, डॉक्टर से झंझट मत करब जा कतहूँ। मजदूर भाई, किसान भाई, सब पढ़ल लिखल विद्वान भाई, सब समाज के हिंदू मुसलमान भाई, सब लोग से हमारा दिहोरा बा कि बिहार के बचाव में हमारे सहयोग करेंगे। प्रणाम बा, प्रणाम।